सीतापुर म आए दिन होवत हे चोरी अउ लूटपाट। बस स्टैंड कना छाबड़ा परिवार के घर होइस 5,25,000 के चोरी। बार-बार चोरी अउ लूटपाट ले लोगन मन म भय के माहौल बन गए हे। आप मन ल बता दन कि कुछ दिन पहिली ही सीतापुर थाना क्षेत्र म चोरी अउ लूटपाट के घटना भी हो चुके हे, जेकर ले लोगन मन म भय के माहौल बने हुए हे। ए मामला म सीतापुर पुलिस ह अज्ञात चोर के खिलाफ अपराध पंजीबद्ध करके ए मामला ल विवेचना म लेके अज्ञात चोर के पता तलाश जारी कर दे हे। सीतापुर म चोरी जइसे घटना क लेके इहां के क्षेत्रवासी अउ व्यापारी वर्ग सहमे हुए हे। एखर साथ ही लगातार होवत घटना क लेके सीतापुर पुलिस ऊपर सवालिया निशान भी उठत हे। थाना ले महज कुछ ही दूरी म ठेकेदार के मकान ले अतका बड़े चोरी हो जाथे। ये सीतापुर के निवासी देवेंद्र छाबड़ा के यहाँ कल अज्ञात चोरों ने आकर 5,25,000 की चोरी कर ली है, जिस पर से अपराध पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया है। क्या लगता है सर आपको, किस प्रकार का मामला है ये? चोरी का मामला अज्ञात चोरों के द्वारा चोरी किया गया है और मामले में पुलिस द्वारा दो टीम बना के संदेहियों पे पूछताछ की जा रही है। अब देखना ए हे कि सीतापुर पुलिस ए मामला म अज्ञात चोर मन ल कब तक हिरासत म ले पाथे। का अइसनहे सीतापुर म चोरी के घटना होते रही? सीतापुर ले डिजिटल रिपोर्टर रोशन सोनी के रिपोर्ट।